शेषराव महाराज, आपणे केशवराव महाराज, वा। हमारे कलीराम महाराज चिरंजीव, हा। रहाळ पट्टीती एक शब्देर ऊपर फोने पर त्या सोतारी पॅडो गाडी आपल्याला आहे। हा। आणि हमेन देखस कधी वो, ये जे तालुकामा, जिल्हामा जे प्रख्यात करे छ, तो, वा। मेन मीडिया वाळे, वो यूट्यूब वाळे छ, हा। एरे सारू म तमारे सारू आता छोटीशी एक कहाणी गायवाळो छू, म, हा। गायवाळो हरिभक्त पारायण कडू महाराज पाथर्डा तांडा, हमारे सात देवाळी मंडळ अरुण महाराज अंकळगाव, हमारे प्रकाश महाराज लोंढे तांडा आणि मारो काका तबलकरी रमेश चव्हाण। एरे करता ज्यादा वेळ न लेते हुए, हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। गुरुदेव लक्ष्मण महाराज की जय। संत तोची देव, देव तोची संत, संत देवाचे अवतार। वा, वा, वा। एक कलियुग रे संत सेवालाल महाराज अवतार लेतानी, हा। आपणे समाज जगत नी झाडी जंगले माई रेवाळो समाज। वा रे वा। आज वन देखस तो प्रख्यात करतानी येत देखस कधी सारी माई प्रसिद्ध कर दिनो, प्रसिद्ध। पाटारो नंगारा वजायो। हा। सारी समाजेन तो जागृत किदो। वा, वा। हम चामडेर वजारे छा, तरी मेळ छेनी, तरी मेळ। अतरा कार्यकीर्ती करगो, हा। करतानी वरो नाम अमर हेगो, हा। अमर हे बादर माई। हा। अबार महाराज के लागे। काय? मी जाते माहेराला माझ्या घराण्याला मी। मी जाते माहेराला माझ्या मूळ घराण्याला। जाते माहेराला माझ्या मूळ घराण्याला। हे जाते माहेराला माझ्या मूळ घराण्याला। आओ, जवरी महाराज प्रश्न केवो तो मग? हा। आज राईट 12 महिना आहे प्रश्न बा। हा। तिल समान तो गाय है, ई मारो प्रश्न छ, कबीर बिचके माई। हा। गव्हाणरी तांडेर माई कार्यक्रम आज राईट 12 महिना शनिवार भंडारा तो। हा। जना ई प्रश्न म नाको तो 10-12 दिंडी होती। हा। तिल समान तो गाय है, बछड़े नौ नौ हाथ। वा, वा। मटकी भर भर दूध पीने कुछ है 18। हा। चार बात के महाराज कोई प्रश्न के? शेवटेन कोई के कोनी, शेवटेन मनन को प्रश्न उत्तर केवो लागो। जना संत के लागे, मी जाते माहेराला माझ्या मूळ घराला। हे जाते माहेराला माझ्या मूळ घराला। हा। मी गेली नांदायला। वा, वा। आत्मरूपी देखच कधी माहित ग, देहरूपी शरीर लेतानी किती। हा। पण जना गीत मन वेणी पकड पकड ये संसारेम आपट आपट मारे। हा। तरी मने संसारे मात्र सुख मळो कोनी, सुख मळो कोनी। असो ससरो मळो। हा। सासू देखस तो खराब, वा। अरे संसारेम तीळ भर सुख मन मळो कोनी। कोनी। शेवटी म जशी आई, हा। तशी तडप तडप करतानी म चलगी। हा। जार बाजे माई, हा। दुखे माहिती रे। दुखे माहिती लेको सेन सुखेम। आतो हीरा जन्ममा 1 लाखेम। मारो नाईक साहेब जर नातो, आपणे धोबेती पाणी भरा देते। हा। महाराज, महाराज एकंदरी संत सेवालाल महाराज कोनी आतो, तो समाजेन कोई हालू कोनी रेतो, हालू कोनी। संत केलागे, गैनो गाटो तनरी शोभा, काया काचो भांडो। संत केरे, घरेर वात छेनी। गैनो गाटो तनरी शोभा, काया काचो भांडो। बुद्धि कहे राम भजो, कहा लड़री छो रांडो, कहा लड़री छो। अरे भगवानेरी भक्ति करो, भगवानेरी भजन करो। वो तो देखस करी महाराज। दुखे भाई। पाशार देखस कधी जेर बतायो, आती तारे my power, अन आज तारे नामेती मारे करेला मेरे माई देखस तो तारे नामेरो भंडारो खादे, अन भंडारो खायेर बादे माई, आत ज्ञानेरो वर्षाव किदे, अन ज्ञानेरो वर्षाव करेर बादे माई। सुनो, सुनो रा संतो, नामे नदिया सुनो। संत कबीरेर बाणी छ, गुळीती बाणी छ, सुनो, सुनो रे संतो, नाव में नदिया डूबी जाय। नावेर माई नदी डुबरी छ करन केरे छ। हावे। केर माई? नावेर। सुनो, सुनो। नदिया डूबी जाय, सुनो। ए सुनो। रस्सा भांगा खेचे अर्जुन भीम, अर्जुन भीम रस्सी खींचे रे, तरी वो रस्सी खिंचायेन तयार, खिंचायेन तयार। एक अचंभा हमने देखा, कुएं में लगी आग, कीचड़ में की मछली भिया खेलने लगी भाग। अशी कुणसी माछळी हो? मकेर पकोड है ना, मकेरी ऊपर मकेरी उदळा, उदळा कोण ले मेलो? कोनी काई? मन वृत्ती नामेरी माछळी, ये शरीर माई जठर अग्नि माई अग्नि लागली जे कुहेर माई, आणि वर जको फाग रमली जे फाग। सुनो रे संतो, एक अचंभा हमने देखा, मुर्दा रोटी खाए। कोण? ई मुर्दा रोटी खारो कथा ई संत केरे छ। म ज्यादा बोलतो कोनी, तमारो वेळ ज्यादा लेतो कोनी। गेरी आबली। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एरे बाद में हमारे कांताबाई, जल्दी जल्दी आओ।